ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम। क्लास 21 हिन जो टॉपिक आहे अचो त खिलूं। मां तव्हांखे हिन में 2 जोक्स ॿुधाईंदुसि। वणनव त खिलजो, न वणनव त ज़ोर सां खिलजो। जोक ते खिलणु ज़रूरी आहे। पहिरियों हिकु सिंधी माण्हू केला वठणु वियो। केले खां पुछियईं भई केलो घणे आहे? चईंसि 10 रुपए हिकु। चईं अरे बाप रे, हीअ त जाम महांगो आहे, 5 रुपए में ॾे न, प्लीज़ प्लीज़ 5 रुपए, महिरबानी करे 5 रुपए में ॾे। केले वारो गुस्से में अची वियो। चई 5 रुपए में हिन जो छिलको ईंदे, छिलको, सिर्फ़ु छिलको। चई हीअं पकी ॻाल्हि? चई हा पकी ॻाल्हि। चई ठीकु आहे, हीअ 5 रुपया वठि, छिलको तूं रख, अंदरों जेको माल आहे मूंखे ॾे। खिलो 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 खिलो। हाणे ॿियो जोक। हिकिड़ी ताज लैंड में मीटिंग थी, जंहिंमें हिकु अमेरिका जो माण्हू आयो, हिकु ब्रिटिश जो माण्हू आयो, ऐं इंडिया मां असांजो सिंधी माण्हू खे हुते मोकिलियऊं मीटिंग करण जे लाइ। मीटिंग पूरी थी, सभु ॻाल्हियूं बराबरि थियूं, त हुननि सभिनी चांहि घुराई। त जीअं चांहि पी पूरी कयूं त अमेरिका वारे जेको चांहि आहे उहो कोप ऐं प्लेट में चांहि मिलंदी आहे होटल में, वॾे होटल में। असां घर में खणी सिर्फ़ु कोप में पीअंदा आहियूं, पर घर होटल में प्लेट ऐं कप। त हुनखे उन कप खे उबतो करे रखी छॾी अमेरिका चांहि पी पूरी करण खां पोइ। जेको ब्रिटिश वारो हो उन कप सिधो ई रखी छॾियो, ऐं जेको असांजो सिंधी हो उहो मुंझी पियो। उन छा कयईं, न उबतो न सुबतो, कप रखियईं तेड़ो। हीअ भई वाइड़ा थी विया, भई छा आहे तूं न, तूं हिन जो मतिलबु छा आहे? तूं इहो त ॿुधाई कप टेड़ो करे छो रखियो अथई? चई पहिरीं तव्हां मूंखे ॿुधायो, तव्हां हीअ कप छो रखियो आहे? हिकु उबतो रखियो अथव, हिकु सुबतो रखियो अथव। त जंहिं उबतो रखियो आहे उन चयईं भई मूंखे हाणे ॿी चांहि न खपे, इन करे मां पंहिंजो कप उबतो करे रखियो आहे। चई अच्छा, ऐं चई तो छो रखियो आहे? चई भाई मूंखे चांहि ॾाढी वणी, ब्रिटिश वारे चयो मूंखे चांहि ॿी बि खपे। त सिंधी माण्हू जी हाणे मूंखे बि त कुझु जवाबु त ॾियणो पवंदो। चई छा आहे, ॾिसो असां पंहिंजे जेके मेज़बान आहिनि उन सां जाम उनजी जाम इज़त कंदा आहियूं। मां इहो तेड़ो इन करे रखियो आहे, चांहि त मूंखे बि खपे, पर हुजेव त ॾिजो, न हुजेव त फील न कजो, हले घर जी ॻाल्हि आहे। ज़ोर सां खिलो, ज़ोर सां खिलो, ज़ोर सां खिलो। ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम।